जोहार होरमा कुँड़ुख़ारिन, कुँड़ुख़ एजुकेशन चैनल निमन होरमारिन मोंजोर नन्दन। तो नाम ख़ीरी एरा लक्कत अंजेला और इदिन टूड़का रअदस इग्नेस कुजूरस। तो ईद नम्है एन्देर रई JSSC अरा CGL clerk गुट्ठी नू इम्पोर्टेंट टॉपिक रई। अरा नाम ई JSSC अरा CGL गही नाम जे या नम्है कुँड़ुख़ नू जे मेन्ता बरओ अन्ने बिड़ना नू अदिन नाम कवर नलदत भइयो। तो नेकिम पुना रअदर लाइक ननके चिके और सब्सक्राइब ननके चिके अरा संगी बगर गुसन भी शेयर ननके चिके। और अंजेला ख़ीरिन नाम भाग 1 और भाग 2 नू ईरकत लेवचकदत और इन्ना भाग 3 नू एन्देर ननोत अंजेलन पूरा मुंजर की है नेला इया नाम सवाल उतारा ननोत, मेन्ता ननोत, है मला, पैरी खेवा। तो होरमर दव लेखा इदिन बढ़िया से बचके लोके एक दो बार नाम पैरी खेवा नेला पैरी खेवा एरोत, इते कुछ सवाल, जोक सवाल नाम एरोत। तो अंजेला ख़ीरिन नाम ईरका चिका रहचकत अक्कुन जता, तो इया एन्देर एन्देर इदिक पतनो कटिन नाम तनी सुन और अख़दत। ईद अंजेला ख़ीरी ईद एकसन बचना मनी, तो इंटर नू BA MA नू बचना मनी, और ईद 1962 के आसपास ता ख़ीरी तली। और ई अंजेला ख़ीरी ओन्टा ऐसा रई कि ओन्टा कुके पेल्लो मइय्याँ एकदम ईद हनी टूड़का रई, अदी चलते और भी नमगे अख़ना दव या रिझ लग्गी और अख़ना चाड़ मनी काली। ईद ओन्टा जीवनी बेसे ख़ीरी हकी। और ये मेन्ता लेखा एन्देर एन्देर मनी बरई, तो मेन्ता लेखा एन्ने बरई कि अंजेला तंग्यो तम्बर गही एन्देर नामे रहचा। तो तंग्यो तम्बर गही एन्देर नामे रहचा, तंग्यो गही नामे रहचा पेंड़े, अरा तम्बस गही एन्देर नामे रहचा, तम्बस गही नामे रहचा लम्बू। और अंजेलन इबड़र चोन्हा हनी तंग्यो तम्बर चोन्हा ती एन्देर बआलियर, तो अंजू। तो अंजू गे असल नू एन्देर नामे रहचा, तो अंजू गे असल नू नामे रहचा एंजल, अदिन बआलियर अंजेला, एन्ने बआलियर। है मला। और ई अंजेला एसकन रआलिया, अंजेला रआलिया एक्का बाबुस गे। तो एक्का बाबुस अंजेला गे एन्देरा लग्गा लगियस रिश्ता नू, तो आस मामू लग्गा लगियस। है मला। और अंजेला गही एड़पा एसकन रहचा, तो एड़पा रहचा इदी गही मांडर ब्लॉक नू कड़गे नू इदी गही एड़पा रहचा, पद्दा रहचा अंजेला गही। लेकिन अंजेला एसकन रआलिया, असन रआलिया, अन्ने रआलिया, राँची नू एक्का बाबुस गुइया रआलिया। ई हुरमी, ई जे ख़ीरी रई, ई जे ये घटना गुट्ठी मंजकी रई भइयोर, ईद ओन्टा जीवनी बेसे रई, अरा हुरमी एकदम राँची नू ईद मंजकी रई। तो ईद जीवनी बेसे रई, तो ई ख़ीरिन नाम जोक जोक ईरकत लेवचका रहचकत, अब इन्ना ईद भाग 3 हकी और इय्यम नाम मुंजना गही चिहुट ननोत ख़ीरिन। तो गुचा ओरे नन्दत। एन अलक्कन पहें अदिन कत्था किर्ताना पोलना ती एंगा गे कोड़े मला लग्गिया। तो इसन एन्देर नंजा टूड़ुस एन्देर काला जतरा काला लगियस। हने अंजेलन भी आनियस कि गुचा अंजेला मल कादी जतरा। हने अद एन्देर बाचका की रहचा कि ईद गा जाली दस्तूर हकी, कुँड़ुख़र गही जाली दस्तूर हकी। एन्ने बअर की बआलिया कि एन गा आन्दन अनालकन बआलकन कि नीन मल काले होते इया। लेकिन नीन भी कादा एन्ने बअर की बाचकी रहचा। फिर मुन्द एरदत नाम जतरा टोंका केरकन, टूड़ुस बआलदस कि एन जतरा टोंका केरकन। पुरखा पर्यंता जतरा लेखा मला लग्गिया, बआलदस पुरखा पर्यंता पहिले ता पुरखा पर्यंता जैसन जतरा जैसन मला लग्गिया। 21-12 अरा सात पड़हा हुरमी पद्दा पद्दा जतरा अरक्की रहचा। टोंका नू आलर हूँ नन्ना बेदरन्ती अदकम एथरर। जतरा झंडा बिच्चिया, जोंख़र पेल्लर गही पाड़ना, बेचना, खेल डम्मा हुरमी रहचा। पहें इतरा जादू, तमसा, रामढिलवा, सर्कस अरा जनसंपर्क विभाग गही सिनेमा हूँ रहचा। इदी करने जतरा जोक मेला मेला एथरआ लगिया। तो इबड़द रहचा जादू, तमसा, रामढिलवा, सर्कस अरा इबड़द रहचा अदी चलते एन्दरा मेला जतरा जतरा हूँ एथरआ लिया, एन्ने बअर की बअदस। मेला मेला हूँ लग्गा लगिया। इदी मइय्याँ आधा किचरी, थाड़ी, लोटा अरा हुरमी तरा मिठाई दोकान रहचा। एन्ने ई मेला नू 2-3 लुड्डी यानी लाख आलर रहचर। एन्ने चड्डे इसन एन्दरा मेला नू एवंदा बग्गे आलर रहचर, हैं? 2-3 लाख आलर रहचर। कुँड़ुख़र बग्गे रहचर, पहें हिन्दुर अरा तुड़करिन हूँ गनआ ओंगोय, अन्ने मला रहचर। एन्ने बअदस कि कुँड़ुख़र गा बग्गे रहचर, पहें हिन्दुर अरा तुड़करिन हूँ नाम गनआ पोलदत, अबड़र हूँ जोक रहचर। जतरा टोंका नू सत भरसे आलारिन ईरकन, पहें लम्बू अरा लम्बू अरा पेड़ेन ईरकन की हिचकिचरकन केरकन। एन्ने बअदस टूड़ुस कि जतरन एन सत भरचा आलरिन ईरकन, लेकिन एन लम्बू अरा पेड़ेन एरर की हिचकिचरकन केरकन। दिन अरे इबड़र इसन एन्देर ननर एन्ने बअना तरी। ईर एन्देर नना गे जतरा बरचकर रअनर, आर संगेर मला रहचर। तो ईर एन्देर नना गे जतरा बरचकर रअनर, एन्ने बअर की आस घोखदस और आर संगे संगेर मला रहचर। आर गही ख़ोख़ा ख़ोख़ा ओन्टे आलस का लगियस, टाना भक्तस लेखा एथरआ लगियस। एन्ने बअदस टूड़ुस, आर ख़ोख़ा ख़ोख़ा ओन्टा आलस का लगियस, टाना भक्तस लेखा एथरआ लगियस। एन एंग्है संगेर ती छछेम गुछुरकन। टूड़ुस बअदस कि एन एंग्है संगेर ती छछेम यानी सहजेम गुछुरकन। आरिन एबरिन झेकेचकन। बअदस कि एन एंग्है संगेर ती सहजेम गुछुरकन दरी आरिन एन झेकेचकन। एन्ने बअर की बअदस। हनी लम्बुसिन अरा पेड़ेन। ओन्द कोड़ा नू होअर की राँची अरा अंजू अरा एक्का बबुस गही एड़पा तरता हाल साल तिंकन अरा तम्है बेस आनेस मेंजकन। बअदस कि ओन्द कोड़ा तरा होचकन दरा एन्देर नंजकन। राँची अरा अंजू अरा एक्का बबुस गही हाल चाल अबड़ारिन तिंगियस, लम्बू अरा पेड़ेन, अरा आसिन अबड़ारिन बाचस कि एकासे बरना मंजा एन्ने बअर की मेंजस। एन आरिन बाचकन, अंजू गा ई जतरन जल्ली दस्तूर बई। तो इदिन भी निमा गे अख़ना चाड़ रई भइयोर कि अंजेला यानी अंजू एन्देर बआ लगिया जतरन तो जल्ली दस्तूर बआ लगिया। एन्ने बअर की अबड़ारिन तेंगदस कि अंजेला गा ई हनी जतरन एन्देर बई अंजू इदिन जल्ली दस्तूर बई। पेड़े बाचा जंगली दस्तूर गा तली दिम एन्ने बआ लगी, तंगियो बआ लगी कि ईद गा जल्ली दस्तूर तली दिम। एरनुम रहके नम्है ख़द्दर गही परिया नू ईद खेओ कालो एन्ने बअर की बआ लगी। तंगियो बआ लगी, हाँ, ईद गा जल्ली दस्तूर हकी दिम। एरनुम रहके ईद नम्है ख़द्दर गही परिया नू बरते बरते ईद खेओ कालो, मुंजरओ कालो एन्ने बआ लगी। मुन्द एरदत। एन, फिर बाचस हनी टूड़ुस, निंगदा बई, ईद कुँड़ुख़र गही हदड़ हुदुड़ मन्ना गही अड्डा। एन्ने बई, एन्ने बअर की अबड़ारिन तेंगदस कि निंगदा बई ईद गा कुँड़ुख़र गही हदड़ हुदुड़ मन्ना अड्डा हकी, एन्ने बअर की। हन पेड़े एन्देर बई तंगियो, कोड़ेम गा बई, हदड़ हुदुड़ अम्बर की इसन एन्दरा रई, एन्ने बअर की तंगियो बई। तो कोड़ेम गा बई एंग्है बिटिया, इसन हदड़ हुदुड़ मनर की और इसन एन्दरा रई। इदिन अम्बर की और इसन एन्दरा रई, एन्ने बअर की। फिर टूड़ुस बअदस एन, इदिन गेम इसन बरचकन रअदर। फिर बाचस कि इदी गेम इसन बरचका रअदर, एन्ने बअर की टूड़ुस मेंजस। हने पेड़े, एम जतरा एरू मलदम, एन्ने बआ लगी पेड़े, अंजू तंगियो बआ लगी कि एम जतरा एरू मलदम। पेड़े लम्बुस तरा ईरिया अरा ओन्द घड़ी गे आर इबड़र छछे मंजर केरर। फिर पेड़े एन्देर नंजर लम्बुस तरा ईरिया दरा इबड़र ओन्द घड़ी के लिए, कुछ देर के लिए चुपे मंजर केरर। फिर मुन्द एरदत एन, यानी फिर हनी टूड़ुस, अकदन जतरा भइर एरा गे मला बरचकर रअदर, पहें एन्देर खेंदना रई, एन्दरा खेंदना रई, एन्ने बअर की टूड़ुस मेन्दस, बअदस कि अकदन नीम गा जतरा भर मलम एरा बरचकदर, पहें और एन्दरा खेंदना रई जे, एन्ने बअर की मेन्दस। आर छछेम रहचर, आर चुपेम रहचर, पेड़े एंगन नीम थाना लेखा एरा लगिया। अबड़र चुपेम रहचर, पेड़े एंगन थाना लेखा एरा लगिया, शक नन्ना जैसन। एन्ने एन बाचकन, नम्है राजी नू हतरा हितरा बेसिम कुद्दकन रअदन, पहें नीम लेखा आलारिन मल ख़क्खन। एन्ने बअर की टूड़ुस बअदस कि नम्है राजी नू एन अतरा इतरा बहुतेम कुद्दकन रअदन, मगर निम्है लेखा आलारिन मल ख़क्खन। एन्ने बअर की बअदस टूड़ुसिन अरा पेड़ेन, अरे हनी लम्बुसिन अरा पेड़ेन। तंग्यो तम्बा मन्ना चाही एन्ने, बअदस तंग्यो तम्बा मन्ना चाही तो एन्ने निम्है तरी। नीम निम्है ख़द्दर गे एन्दरा मला नना लगदर, ख़द्द गे एन्दरा मला नना लगदर, एन्ने बअर की टूड़ुस बअदस। नीम निम्है ख़द्द गे एन्दरा मला नना लगदर, एन्ने बअर की टूड़ुस बअदस। मुन्द एरदत। मुन्दभारे जतरा नलुर गही डंडी मेंदरआ लगिया, अत्ती का एंग्है बाना ती ईरबर खुसमारर। फिर इबड़र, यानी टूड़ुस बाचस कि नीम निम्है ख़द्द गे एन्दरा मला नना लगदर, एन्ने एन्ने बाचस, हने फिर ए टूड़ुस गही बातन मेनर की अबड़र खुसमारर। एवंदा एन्देर नना लगदम का? पेड़े बाचा, पेड़े बाचा तंग्यो कि एवंदा एन्देर नना लगदम का? नन्ना गा अक्कुन मनो बई, नन्ना गा अक्कुन मनी, ननोम गा अदिगे लिए और अक्कुन। तंग मामुस बआ लगियस, इदनम असाड़ ती आद अखड़ेन कालो, ढिबा आदका लग्गो, बाके चिके एम ढिबा बेद्दोम चिओम। एन्ने बअर की बआ लगी, पेड़े बआ लगी कि नन्ना गा अक्कुन ननोम अदिगही पत्त नू और, तो तंग मामुस बआ लगियस कि अखड़ेन कालो होले और जादे ढिबा लग्गो, तो बाके चिके एम हनी ढिबा एम और बेद्दर की बग्गे ढिबा चिओम, एन्ने बअर की। फिर मुन्द एरदत। अन्ती असन इज्जिका इज्जिका आर एंगन तिंगियर। फिर असन इज्जिका इज्जिका हने लम्बू अरा पेंड़े इसिन टूड़ुसिन तेंगा लगनर। आर उचड़िन्ता ओन्टे भक्तसिन भेंटआ गे जतरा टोंका बरचका रहचर। उचड़िन्ता भक्तसिन भेंट नना गे इसन बरचका रहचर। ई भक्तस गही आलर रेगे नू हूँ रअनर। रेगे अरा कड़गे एंड़ पद्दा सटरका दिम एन्ने बअर की बअदस। एन्दरा रहचा, रेगे अरा कड़गे पद्दा ओन गुसन सटरका दिम। आर ई भक्तस गुसन तम्है खल्लन बंधा नना गे कछनखरआ गे इसन बरचका रहचा। तो इबड़र एन्दर नना बरचका रहचा, जतरा के इसन तम्है खल्लन बंधा नना गे बीसा गे बरचका रहचर भक्तस गुसन। आ भक्तस मला कछनखरस पहें आनियस जतरा ख़ोख़म आर गही पद्दा कालोस। फिर आ भक्तस इबड़र गने आ समय गा मल कछनखरस, आ बेड़ा मल कछनखरस पहें आस बाचस कि जतरा ख़ोख़म आर गही पद्दा कालोस। लम्बुसिन भरसा पूरा पूरा मंजकी रहचा। फिर लम्बुस गे भी भरसा पूरा पूरा मंजकी रहचा कि हाँ, ईस बरओस भक्तस एंग्है पद्दा एन्ने बअर की। फिर असन बिस्सिम गहड़ी एन आर संगे कछनखरकन रहचकन। टूड़ुस बअदस कि आर गने फिर लम्बू अरा पेंड़े गने बिस्सिम गहड़ी अबड़ा गने कछनखरका रहचस टूड़ुस। एन आरिन तेंगदन, आर थोड़ मोड़ मुन्दिम तिम अख़आ लगियर। अंजेला अखड़ेलेन इदा मुन्द दर्जा नू पास मंजकी रहचा, यानी अंजेला एन्दर नंजकी रहचा, बढ़िया से बढ़िया एकदम अखड़न नू पास नंजकी रहचा, बढ़िया नंबर ती। इदिन हूँ तिंकन नम्है ख़द्दर मझी अदी लेखा इन्ना गूटी ने हूँ मला उरखकर रहचर। फिर एन्ने बअर की तेंगदस टूड़ुस अबड़ारिन तंग्यो तम्बरिन कि नम्है ख़द्दर बेसे अंजेला लेखा इन्ना गूटी ने हूँ मल्लर, ने हूँ मा एन्ने हनी नंजर एन्ने बअर की। मुड़मा जतरा ती किर्रकन कि नन्ना उल्ला एक्का बबुस एंगन अंजेला गही पास मंजका नामे ती चाह ओना गे एडस। फिर दूसरा उल्ला एड़पा किर्रियस टूड़ुस हने एन्दर नंजस, एक्का बबुस टूड़ुसिन अंजेला गही पास मंजका खुशी करे चाय ओना गे एड़पा मेखियस। मुन्द एरदत। एन लम्बू अरा पेंड़े गही कत्थन घोखआ लक्कन। ईस टूड़ुस एन्दर नंजस, लम्बू अरा पेंड़े गही कत्थन घोखआ लक्कन, अबड़ा खल उखड़ी बीसा बरचका रहचर अंजेला के चलते अन्ने एन्ने। आर खल बंधा नना लगनर। बीसना मनो होले बीसोर चिओर। फिर अबड़र खल उखड़ी बंधा नना हेलरनर, बीसना मनो होले बीसोर चिओर। अक्कु हुरमी तरा अख़तारनुम का लगिया। अंजेला गे तंग्यो तम्बर एन्देर पलिकन, एन्देर पिलकन ओड़ा लेखा तम्है ख़ेसुन चिआ गे हूँ मल हिचकिचरओर। एन्ने घोखदस का अंजेला खतरी तंग्यो तम्बर एन्देरिम भी नलनर तंग्है ख़ेसुन तक चिआ गे मल हिचकिचरओर एन्ने बअर की। तम्है कूलन खंडनुम का लगनर, तम्है कूलन खंडनुम का लगनर, एक माख़ा मल भी ओन्नर फिर भी एंग्है बिटिया पढ़ओ एन्ने बअर की अदिन दव ती पढ़तआ हेलरनर। तम्है एड़पा गही पचरी टेढ़ो मना लगिया। तो अन्नी लम्बू अरा पेंड़े गही एड़पा गही पचरी टेढ़ो मना लगिया। अदिन कमआ गे आर गुसन ढिबम मला मना लगिया। एरा एड़पा एकासे खतरआ हेलरकी रई, लेकिन फिर भी अदिन कमआ गे अबड़र गे ढिबा मल्ला, पहें अंजेलन पढ़तआ गे ढिबा रई। इतरा अंजेला पढ़दनुम काला लगिया, फिर अंजेला भी इतरा एन्देर मना लगिया, पढ़दनुम काला लगिया। नम्है कुक्को कुकोय मझी बिलचा लगिया। तो और भी नन्ना कुक्को कुकोय, नम्है कुक्को कुकोय गही मझी नू एन्देर मना लगिया, आद बिलचा लगिया। पढ़चका लिखचका रहचा दिम और चेटगर भी रहचा, सुन्दराय भी रहचा, तो बिलचा लगिया। नम्है पैतनुम एका कुबिन्ता जेठे गही किरना अम्म लेखा झलरओ गे नन्ना लगिया। आद एन्देर नम्है मझिन पूरा एकदम झलमलरआ लगिया, झलरआ गे ओर नना लगिया। एन चाह ओना गे एक्का बबुस गुसन केरकन। बेस बग्गे आरा आलर अरा पपला लेखा अंजेला गही संगेर हूँ खोड़रका रहचर। फिर ईस चाय ओना गे असन केरस एन्ने घोखते एक्का बबुस गुइया, तो असन ढेर बग्गे आलर अरा तंग्है संगी बगर भी असन हनी खोड़रका रहचर। मेज चौकी नू बेस, इसन मेज चौकी नू इदा गुलाब जम्बू अरा केक बिस्कुट खट्टियर। पेट्रोमैक्स बिल्ली रहचा। ओन्द किसिम होरमर बेस ओन्डर मोक्खर अरा टी पार्टी मनवार एंगन ओन्टे कत्था कोड़े मल लग्गिया। फिर होरमर बढ़िया बेस लेखा दव लेखा ओन्डर मोक्खर, मगर फिर भी टूड़ुस गे ओन्टा कत्था कोड़े मल लग्गिया। अंजेला गही तंग्यो तम्बन एड़आ गे ने हूँ चिंता मल नंजर, एन्ने बअर की अंजेलस गही ई कत्था कोड़े मल लग्गिया कि होरमर रहचर पहें अंजेला गही तंग्यो तम्बन एड़आ गे मेख़ा गे ने हूँ चिंता मल नंजर, एन्ने बअर की। होरमर ओन्डर मोक्खर अरा एड़पा किर्रियर। ख़ने एक्का बबुसिन एन ओथोक नंजकन अरा मेंजकन, तंग्यो तम्बरिन एन्देरगे मल्ला एड्डकय, एन्ने बअर की टूड़ुस बअदस। होरमर बढ़िया से अने तैयस गुट्ठी बिदा गुट्ठी नंजस। उसके बाद बअदस कि टूड़ुसिन, ख़ने टूड़ुस बअदस एक्का बबुसिन कि अंजेला तंग्यो तम्बन एन्देरगे मा एड्डकय, एन्देरगे मा मेख़कय, एन्ने बअर की। आर गे तमय जिहन अरगाना गही जोक हूँ गा मुल्ली ख़क्खरओ पाकेन। बअदस कि आर गे तनी सुना संतोष ख़क्खरओ पाकेन, या तो और बढ़िया लग्गो पाकेन तंग्यो तम्बर गे, अबड़न भी निंगा मेख़ना चाहिए रहचा, एन्ने बअर की। आस एंगन बाचस, ख़ने टूड़ुस ख़ने एक्का बबुसिन बाचस, ख़ने फिर एक्कस बाचस, बाबा एन्देर ननोन, एन गा आरिन होरमर ती मुन्द एड़आ बेद्दा लक्कन। बअदस कि बाबा एन्देर ननोन, एन गा होरमर ती पहिले अबड़ारिन मेख़ा बेद्दा लक्कन। पहें अंजो दिम मल पसंदाचा, पहें एन्देर बअदस, पहें अंजो दिम आरिन मल पसंदाचा। बाचा, आरिन एन्देर एड़ओय, इसन ओक्का इजआ हूँ बल्लोर। आर गही कूरना झपरना हूँ इन्नेला अदी गे कोड़े मला एथरई। एरा भइयोर, इसन एन्देर मंजा, अंजेला तनी सुना पढ़चा लिखचा चेटगर मंजा, बस एन्देर बआ लगी, तंग्यो तम्बरिनुम अम्बा मेख़ा बआ लगी, एन्देरगे बआ लगी कि आरिन मेख़र की एन्देर नने, अबड़र गे गा इसन ओक्का इलाग भी लूर मल्ला, ना अबड़र गे अतना पुरना भी दव मल्ला, एन्ने बअर की आरिन एन्देर बआ लगी, अम्बा मेख़ा एन्ने बअर की बाचा चिच्चा। तो नमा गे एन्ने मल्ला नन्ना भइयोर, नाम तनी सुना पढ़दत लिखदत देखे अयंग बंगारिन अन्ने बअरदत तो अन्ने मल्ला नन्ना, है मला? नम्है अयंग बंगर दिम भगवान तलनर। मुन्द एरदत। अंजेला अक्कु कॉलेज नू कोरचा। अब अंजेला एन्देर मंजा, कॉलेज नू कोरचा। कोरओ बीरी जे ढिबा लग्गिया, अदिन तंग्यो तम्बर चिच्चर अरा अत्रा इत्रा जे नामे गही बेद्दरा अदिन तंग ममुस चिच्चस। यानी जे कॉलेज नू कोरओ जे कुछ पैसा लग्गिया, अदिन गे तंग्यो तम्बर जोगाड़ नंजर दिम, लेकिन और भी तनी मनी जे घटरा, अदिन तंग्है ममुस चिच्चस, एक्का बाबुस। अखड़ेल नू कोरना बेरी एकन्ने किचकिच तंग्यो तम्बरिन मंजकी रहचा, अन्नेम ई अखड़ेन कोरना बेरी हूँ मंजा। मतलब पहिले जे हन्नी नू अखड़े नू कोरना नू जे किचकिच मंजकी चा, अन्नेम अक्कुन भी मंजा। ढेर बग्गे ढिबा मल्ला लग्गो बाचर पहें 10 कुढ़ी लेखा लग्गिया। तो ढेर बग्गे ढिबा मल्ला लग्गो बाचर, लेकिन फिर भी एन्देर लग्गिया, 10 कुढ़ी लेखा ढिबा लग्गिया। तो 10 कुढ़ी लेखा ढिबा यानी एवंदा लग्गिया भइयोर, इदिन कमेंट नना की नीम तेंगके, 10 कुढ़ी मने एवंदा ढिबा लग्गिया से। हाँ, नम्है अयंग बंगर करे मेनोर तो इदिन झट से अबड़ा तेंगो चोर। तो पता ननर की या फिर अख़दर होले तेंगके, बहुत सारा भइयोर अख़दर भी होते, तो बहिन बगर अख़नर भी होते, तो कमेंट नना की तेंगके। हनी घोख नंदन का नीम कमेंट नना की जरूर तेंगो। बाना बदे गा बअर जे बच्छर मझी नुम आधी आधी ढिबा अंजेलद गे किर्रो कालो, अरा अदी गुसन और ढिबा मल नेओर, अदी गे स्कॉलरशिप ख़क्खरो। एन्ने बअर की जे अक्कुन ढिबा लग्गिया से लग्गिया दिम फिर एन्देर मंजा, आद पढ़ना गुट्ठिन चेटगर रहचा तो अदी गे स्कॉलरशिप गुट्ठी ख़क्खरो, एन्ने बअर की बाचर फिर। मुन्द एरदत, कॉलेज नू पढ़ऊ कुकोय गार गही उज्जना ओक्कना बदलारई काली। तो कॉलेज नू पढ़ा एरनर ले एरतेर दर की कुक्को कुकोय गही उज्जना ओक्कना बदलारई काली। अबड़ा तनी सुना और भी सीनियर और भी होशियार मन्नर कना। कसब आर तमन नम्है पेतन ती चाजरका बअर की चाहे नन्नर ती एर आदिका अख़ऊ बअर की नन्नर लेखा मला एरनर अरा एकनर। ईर ने ने कोहाँ कोहाँ सपना एरनर। तो कॉलेज नू कानर आ कोहाँ अख़ते रअदर की होरमर सपना एरनर कि एमा गे एन्ने नन्ना रई, एन्ने नन्ना रई, एन्ने बअर की। ईर गही सपना मानी हूँ मनी, तो नेका देखा दिम सपना एन्देर मनी, मानी हूँ मनी। ईरिम कोहाँ कोहाँ नौकरी ननोर, सरकारी नौकरी ननोर, तम्है पच्चो पचगी तंग्यो तम्बरिन एका तरा बेद्दोर अत्रम कुड़िर कुक्को गुठियर जोग परिया नू अखड़ेन नू पढ़नर। तो एन्देर बअनर इबड़र दिम नौकरी ननोर, इबड़र दिम एन्ने नुम अन्ने नुम बअर की पढ़नर एकदम दव से, हैं, और कुछ हनी जोंख़र एन्देर ना नौकरी हूँ नना हेलरनर। ई जोंख़र गही कपड़े नू ओत्थन ती ओत्था नलख औंदा आड़े मना ओंगी इबदा ओड़ा नू ताका नू उड़ियार नू पुल्ली। मतलब इबड़र गही नू एन्दरा एन्दरा बन्ना की एवंदा चाड़ रात रई, एन्ने बअर की बअदस टूड़ुस। ई उल्ला नुम नेखय नेखय कपड़े नू कोहाँ कोहाँ नलख नना गे अरा तंगन अम्बर नन्नर गे नलख नना गे भावना कोरी। एकदम ई समय इतना नलख गुट्ठी नन्ना गे चाड़ रात रई के इबड़र गे तम्है नलख भी नन्ना रई, अरा दोसर गे भलाई भी नन्ना रई, एन्ने बअर की नन्ना नन्ना भावना कोरी। नन्नर गे खेना गही भावना कोरी। फिर एन्दरा दोसर गही प्रति नू एकदम उज्जना गही, अबड़र गही प्रति रअना गही भावना कोरी, एन्ने बअर की टूड़ुस बअदस। पै ईद हूँ इथरी, ने ने तमन नन्नर ती अधिका अख़ऊ बानुम बानुम नन्नारिन मन्नी गन्ना तरा कानर अत्रे पुन्दोर मेझरओर अरा तम्है उज्जना ओक्कनन थम्हावे मइय्याँ होओर। मतलब नेकिम नेकिम अपने अपने एन्दरा बहुत ज्यादा होशियार बअर हेरनर कि हाँ, एन आस्ते नन्नस्ते बग्गे अख़दन, अन्ने अन्ने तना और दूसरर ती बराबरी ननोर, एन्ने बअर की। मुन्द एरदत टेनिस बेचा मल्लुस बल्लुस गही गेंदा लेखा मइय्याँ भइमय चोनर अरा एबसरनर। ईर नन्ना मल पड़चका आलारिन पछुआरका बुझुरनर। मतलब मल पड़चका आलर एन्देर बअनर, पछुआरका बुझुरनर। एगट इबड़र मतलब पढ़नर उठे लेवनर, उसके बाद इबड़र मल पड़चका आलारिन पछुआरका बुझारनर। मच्चो पचगी अरा पद्दा तरता आलारिन गा बुड़बक बअनर। एन्ने बअर की टूड़ुस बअदस कि इबड़ा तनी सुना पढ़नर बचनर लेहोनर ले एन्देर बअनर, नन्ना आलारिन बुड़बक बअर हेरनर, अरा पच्चो पचगीरिन तो औरे बुड़बक बअर हेरनर, पद्दा तारिन, एन्ने बअर की बअदस। एन्ने अखड़ेन कालोर गही तम्है चाल हूँ खतरई। फिर अखड़ेन कालो, कॉलेज कालो आलर गही तम्है चाल हूँ खतरई काली। मलदव डहरे एका गे मलदव दाबे बओर। सिखिरना बअर की सिनेमा एरोर। टूड़ुस बअदस कि सिखिरदम एम बअर की एन्देर ननोर, सिनेमा एरोर, फिल्म एरोर। अक्कुन भी नाम एन्देर ननोर भइयोर, मना मोबाइल उठे एरा चिदर तो नम्है अयंग बंगर एन्देर बाना चिनर, नाम एन्देर बअदत, हाँ, मोबाइल नू एन्दरा एरा हेलरकदन पहले एरन पहले। एका मोबाइल नू समाचार एरा हेलरकदन। हाँ, मोबाइल नू पढ़ना एरा हेलरकदन। अन्ने बअर की बअदत चिदत, तो अन्ने टूड़ुस एन्देर बअदस, कि एम सिखिरना एरा हेलरकदम बअर की सिनेमा एरोर, एन्ने बअनर। मेदन कमआ बअर की डहरे डहरे कुद्दोर अलखोर, हैं? मेदन कमआ बअर की डहरे डहरे कुद्दोर अलखोर, एन्ने नलदम, अन्ने नलदम बअर की डहरे डहरे कुद्दोर अलखोर, एन्ने बअर की। तम्है पैत ता नन्नर लेखा पछुआरका मला गनरओर, जोंखर पिल्लर गही लजन्नन अख़ओर। एन्ने बअदस कि तम्है हन्नी आल नू एन पीछे रअदन, तम्है जे बग्गे आलर नर अबड़र नू एन पीछे रअदन, एन्ने इबड़र बअ मा बओर। साहेबर अरा मेमर लेखा बेड़ा गही बेद्दना बअर की हाहा हीही ननोर। बअदस कि साहेबर अरा मेमर लेखा एम रअदम बअना तर एकदम हाहा हीही ननोर, एन्ने बअर की। तंग्यो तम्बरिन ईर एरा मल बेद्दोर, हैं? और इबड़र एकदम ऐसा मनोर कालोर कि तंग्यो तम्बरिन एरा मल बेद्दोर, एन्ने बअर की टूड़ुस बअदस। तनी सुना पढ़ोर कालोर का एन्दरा, तंग्यो तम्बरिन एकदम देहाती गंवार बुझुरओर अरा एरा मा बेद्दोर, एन्ने बअर की। आर गे ई ख़ेख़ेल नू होरमर ता ती पछुआरका अरा घिनघिना ले एथरनर। मतलब एन्देर बअदस कि तनी सुना पढ़चर ले होचर अबड़र गे एन्दरा, तंग्यो तम्बर दिम तनी सुना पछुआरका अरा घिनघिना ले एथरआ हेरनर, एन्ने बअर की टूड़ुस बअदस। तेंगना मल मनो जे अंजेला हूँ एन्नेम कुके मंजकी रहचा। बस कि तेंगना गा मल चाहिए, लेकिन फिर भी अंजेला भी एन्नेम कुके मंजकी किरकी रहचा। पढ़ना नू हूँ तेजगर, मलदव डहरे एकनन हूँ तेजगर। एन्ने बअर हेलरकदस टूड़ुस इसन एन्देर बअदस कि अंजेला भी एन्ने मंजा किरकी रहचा, तंग्यो तम्बरिन हाड़ा हेरकी रहचा, बढ़िया मल बआ हेरकी रहचा, तो एन्ने बअदस कि टूड़ुस बअदस कि तेंगना गा मल चाहे, लेकिन फिर भी एन्देर मंजा, अंजेला भी एन्ने मंजा किरकी रहचा। अंजेला भी पढ़ना नू तेजगर, अरा मलदव डहरेन भी एकना नू तेजगर। तो नाम एन्देर ननोत भइयोर अक्कुन, नाम इया एहेम ननोत का, नाम इदिन मखना गे चिट ननोत कि अंजेला पढ़ना नू गा तेजगर रहचा दिम, अदिन गे नाम अक्कुन ईरकत दिम, लेकिन अंजेला एन्देर रहचा मलदव डहरेन भी एकना नू तेजगर रहचा। लो, नाम इदिन अक्कुन अख़ोत, लेकिन नाम एन्देर ननोत, नमा गे इते सीख होना रई कि नाम मलदव डहरे नू मल एकोत। जितना भी भैया भइयोर या बहिन बगर भी रअनर, अबड़र ई ख़ीरी करेम एहेम नमा गे अख़ना रई कि अंजेला लेखा बनना रई, तेजगर पंखराज बनना रई, पहें अदी लेखा मलदव डहरे जा देखी अदिन मल एकना रई। तो गुचा नाम अख़दत कि अंजेला एन्दरा मलदव डहरेन एकी, बचअर की नाम अख़ना गही चिहुट नन्दत। अखड़ेन नू पढ़आ कालो बेरी गही एन्ने कत्था मलका जे तेंगोन। मतलब कि अखड़ेन नू पढ़आ बचआ कालो खेमा अदी गही एन्ने कत्था मलका जे तेंगोन। होरमर घोखआ लगियर आद सिखरआ लगी, बेस कुरो मेझरओ, अरा अखड़ेन कालो। न होरमर बआलियर का बचआ लगी, पढ़आ लगी, और एकदम बेस ले एकदम कुरो एकदम बढ़िया से सपड़ारो गुट्ठी दरी अखड़ेन कालो, कॉलेज कालो। एका बबुस संगे कछनखरनुम एकासेम एन, टूड़ुस बअदस, एका बबुस गने कछनखरते एकासेम एन आस गही एड़पा कोरआ लक्कन, होले अदिन एरा लक्कन। बअदस कि एका बबुस गने कछनखरते नेकआ बारेम आस गही अगर एड़पा कोरआ लक्कन, होले एन एरा लक्कन। बेसिम पढ़आ लिखआ बुझुरआ लगिया, हैं, बेसिम पढ़ना लिखना बुझुरआ लगिया। ओन्टे कत्था एंगा गे कोड़े मल लग्गा लगिया। एन्ने बअदस टूड़ुस कि आद पढ़आ लिखआ लगिया, लेकिन ओन्टे कत्था एंगा गे कोड़े मल लग्गा लगिया। अदी गही टेबुल अरा खटी नू फिलिम मैगजीन अरा अटकम झटकम पेठेन्ता पुथी गुट्ठिन एरा लक्कन। बअदस कि अदी गही टेबल नू, पढ़ना टेबल नू एन्दरा फिलिम मैगजीन एरा लक्कन अरा अटकम झटकम एन्दरा एन्दरा बजार ता एरा लक्कन। अदी गही हन्नी नू पढ़ना टेबल नू अंगा आद दव मल लग्गिया, कोड़े मल लग्गिया, एन्ने बअर की टूड़ुस बअदस। एका बबुसिन आनिकन हूँ रहचकन। एन्देर ना एन्ने पेठेन्ता खीरी पुथिन खींदी अरा उइजी, आस बाचकस रहचस। अदी गही अखड़ेन नू पढ़ना पुथी एरोय। एन्ने बअर की ईस बाचका हूँ रहचस ठन टूड़ुस कि एन्देर ना एन्ने एन्ने पुथी गुट्ठी ईरी, नीन मा बअदय का एन्ने। हाँ, एका बबुस बअदस कि अदी गही पढ़ना लिखना नू एन्दरा एरोय, एन्ने बअर की बअदस। बुझुरआ पोल्लोय, एन्ने एलता ई खेखलन। एन्ने बअदस कि बुझुरआ पोल्लोय इदी, एन्ने एलता खेखलन, एन्ने एलता इबड़र गही पढ़ना गुट्ठी एन्ने बअर की। अदी गही अखड़ेन नू पढ़ना पुथी नुम लंगटा लंगटा छपा निंदकी रई। तो टूड़ुस एन्देर बअदस, ये तो हने एका बबुस एन्देर बअदस कि अबड़र गही पढ़ना गुट्ठी नू एन्दरा लंगटा लंगटा आजकल छपा निंदकी रअदर। तो ई बात भी दव रई भइयो, एकदम सही दिम इसन बाचका रई, काहे कि नाम भी अक्कुन एन्दरा नन्दत, मोबाइल धरदत होले एन्दरा फेसबुक खोलला चाहे यूट्यूब खोलला, अपना भैया बहिन संगे आयंग बंगर के सामने मोबाइल भी चलाबआ गे आजकल लज लगी, है मला। तो एन्ने एन्ने असन रात रई, हने रात रई दिम एन्ने एन्ने फोटो कि अबड़र के सामने किताब गुट्ठी खोलना या ई चीजन बअना अबड़र गे दव मल लगी। अन्नेम अक्कुन भी आयंग बंगर गुसन मोबाइल खोलले चिओ होले एन्ने एन्ने दिम फोटो रात रई। अदी चलते ई सब ने हूँ एन्देर हूँ मल बअनर, होरमर खाली साजेम एरनर बस और रात रअनर। तो एन्नेम इसन भी मन्ना लगिया। मुन्द एरदत, अखड़ेन नू किसिम किसिम सिखिरना मनी। सिखिरउर, सिखाबअउर होरमर एकसन पिकनिक कालोर, एकसन एकसन सोशल सर्विस सिखरआ गे कुक्को कुके संगेम कालोर। इसन बअदस हन्नी एका बबुस तेंगदस कि टूड़ुस बअदस कि इसन एन्दरा अखड़ेन नू होरमी किसिम किसिम सिखिरना मनी, तो एका बार एन्दरा पिकनिक कालोर, तो एकसन मेंजकन कालोर, एन्ने बअर की होरमर कुके कुके संगेम कालोर। अंजला हुरमी गुसन का लगिया, तो अंजला पढ़ना लिखना नू हुरमी नू चेडगर रहचा दिम, तो एन्दरा अंजला हुरमी गुसन काला लगिया। अरा एकसआ नीम मुई ती नन्ना रअम बल्ला लगिया, मतलब एकसआन भी सहजेम रअना अख़अम बल्ला लगिया। एन्ने अखड़ेन नू आद हुरमी कत्था नन्नुम एथरआ लगिया। यानी एन्ने कॉलेज नू एन्ने चड्डे एन्दराम भी मनो कॉलेज नू, त अइय्या हुरमी नू एकदम चेडगर दिम रआ लगिया, आगेम रआ लगिया। एका एका उल्ला गा एन्ने एथरआ लगिया जे एकासे अदिन पढ़आ गे बेड़ा ख़क्खरी। बअदस टूड़ुस कि एकालम कालम गा एन्ने लग्गा लगिया कि अद इतना ई सब काम नू इतना बिजी रअत रई, कि अदिक पढ़आ गे एका बारी मौका ख़क्खरी होते एन्ने बअर की बअदस टूड़ुस। मुन्द एरदत, आद अखड़ेल नू पढ़आ लगिया। आ बेरी कोहाँ छुट्टी नू जेठे नू पूजा नू एन्ने लग्गा लगी, ओन्द एंड़ हफ्ता पद्दा का लगिया। मतलब आद जब अखड़े नू पढ़आ लगिया हने एन्देर नलिया, एक दो बेर, एक दो हफ्ता के लिए एन्देर काला लगिया, एक दो हफ्ता के लिए काला लगिया, एड़पा काला लगिया। अक्कुन जेठे हूँ ख़क्खरा, अक्कुन जेठे हूँ ख़क्खरा, यानी जेठे हूँ ख़क्खरा मने भइयो, जेठे मने एन्दरा मंजा, एकदा चंदो मंजा, तो इदिन भी कमेंट नना की तेंगके। एड़पा काला गे चिता मल नंजा, मने अक्कुन जेठे हूँ ख़क्खरा, जेठ हूँ अंड़सी केरा, लेकिन फिर भी एड़पा काला गे चिंता मल नंजा अंजेला, एन्ने बअर की टूड़ुस बअदस। राँची नू अदी गही अक्कु ढेर संगेर, बअदस कि राँची नू अक्कुन अदी गही ढेर संगेर मंजर केरर। संगेर पद्दा तरा कछनखरआ गे हूँ नेकइम मलकर। मतलब ईद बई कि पद्दा तरा कछनखरआ गे हूँ नेकइम मल्लर। तंग्यो तम्बर संगे एन्दरन कछनखरओ बआ लगिया, इदा ठिरकी गने एन्दरन कछनखरओ। लम्बुस तम्बस गा जो कोड़े तलदस, पहें आस गही बुल्लू कुर्ता अरा खेंसो खोर पग्गा एरम मल तुक्की। एन्ने बअर की अंजलन मेंजका रहचस, निंदक में एड़पा कादे हने एन्दरा बई तंग्योन के अरा ठिरकी गने एन्दरा कछनखरओन और एड़पा तरा नेव एंग्है संगेर मल्लर। तो काला के एन्देर ननोन और एम बाबा सकदस तो आस तो बढ़िया हूँ रअत रअदस पहें, एंगा गे आस गही ब्लू कुर्ता अरा खेंसो खोर पगा एरम मल तुक्की, एन्ने बअर की अंजेला बई। त अंजेला एरा तनी सुना पढ़चा लिखचा लेच्चा दवस एन्देर बआ लगी, तंग्यो तम्बरिन भी एरा अदिगे मल तुक्की। त एन्ने मल्ला ना भइयोर, एसका नू भी नीम रअत रअदर, ना भई यानी बहिन बगर भी। तो एन्देर नन्ना रई, महीना महीना 15 दिन नू काला काला आयंग बंगर करे मिलरना रई। आजकल खुदेम नाम एरदत का एन्दरा, काम नू आलर एतना बिजी मनर कनर का आयंग बंगर गे करे एकटी भेंट नना गे भी समय मल ख़क्खरई, मिलरआ गे भी टाइम मल ख़क्खरई, बेड़ा मल ख़क्खरई। तो एन्ने मल्ला नन्ना, आयंग बंगर करे मिलते रअना रई। अंजेला एन्देर नंजा, कालर की एड़पन एन्देर ननोन, अतरा एंग्है संगी बगर हूँ मल्लर, अरा तंग्यो एन्देर बआ लगी ठेरकी कने एन्दरा कछनखरओन, अरा तम्बसिन भी बआ लगी एन्दरा, ब्लू कुर्ता अरा खेंसो खोर पगा हने अत्तदस अदिन एंगा एरम मल तुक्की, हने लगवादस अदिन एरम मल तुक्की, एन्ने बअर की बआ लगी। मुन्द एरदत। भैर जेठे अदिन राँची नुम ईरकन, हने उन्दुल बाचकन, मतलब टूड़ुस बअदस कि भैर जेठे अदिन राँची नुम ईरकन, हने उन्दुल बाचकन। मंजा ई नेला एड़पा मला का लगदी, बअदस कि बदे पूरा भैर जेठे एरियस हने बअदस कि ई नेला एड़पा मला काला लगदी, एन्ने बअर की। निंग्यो निंगन एरा मल बेद्दी एन्देर, बअदस निंग्यो निंगन एरा मल बेद्दी एन्देर, एन्ने बअर की टूड़ुस बअदस। अंजेला, आद एन्देर बेद्दी, अदिन ने अख़ो, पहें एन एन्देर ननोन 20 तारीख एक्सकर्जन काना मना लई, नालंदा अरा राजगीर का लगदन। एन्ने बअर की बअदस कि आ अंजेला एन्देर नने अदिन गे एन्देर ननोन एन्देर अख़ोन, पहें एंगा गे 20 तारीख गे एक्सकर्जन राजगीर, नालंदा अरा राजगीर का लगदन, एन्ने बअर की बअदस। एन 20 तारीख अंड़सा गे अक्कुन थोड़ा मोड़ा उल्ला गा रई, निंग्यो गा निम्बस गही जिया। एन्ने बअदस कि 20 तारीख अंड़सा गे अक्कुन थोड़ा मोड़ा समय रई, लेकिन निंग्यो अरा निम्बस गही जिया नीन एक बार एरा गुट्ठी हूँ मल कादे, एन्ने बअर की। फिर मुन्द एरदत। अंजेला, एम्बस इदा चेरो होरबरे बरचकस रहचस, एन्ने बअर की तेंगा लगी। अंजेला इदा, एम्बस इदा चेरो होरबरे बरचकस रहचस। फिर टूड़ुस बाचस, एन निंगन ढिबा चिअर की किर्रियस, एन्ने बअर की टूड़ुस बाचस, तब तो निंगन ढिबा चिअर किर्रियस होते। अंजेला, मानी भूल मंजा, आसिन किर्रना मुन्दा उन्दुल भैर उल्ला एंगन टकटकरआ एरना रहचा। बअदस कि बई कि आस एंगन अदे किर्रना, आस किर्रा हेरसन एंगन टकटकरआ एरा ली चोन्हा ती। एन, निंग लेखा पगली, एन्ने बअर की बअदस, निंग लेखा पगली अंजेलन। अंजेला, निंग लेखा पागल कला एंगन अक्कु पढ़ना रई। फिर अंजेला बआ लगी, निंग लेखा पागल कला एंगा अक्कुन पढ़ना रई। एन्ने बअर की बई अंजेला। फिर मुन्द एरदत। ई कत्था मंजा अउलम एकासे पुतबेरी एन रतन टॉकीज कट्टा लक्कन। एन्ने कत्था मंजा, उसके बाद अउलम शाम खे एन्देर मंजा टूड़ुस रतन टॉकीज गुसन कट्टा लियस। तो रतन टॉकीज इसका भई राँची नू रई। इबड़ा जितना भी इसन जे मंजकी रई कत्था अद हुरमिन, रतन, यानी राँची नू मंजकी रई। एन हैकट नू पड़ारकन, अंजेला सिनेमा एड़ना नू कोरआ लगिया। तो एन्देर नंजस रतन टॉकीज तरा गुसन कट्टा लियस बस एरियस की टूड़ुस की अंजेला एन्दरा सिनेमा हॉल नू कोरआ लगिया। संगे और ओन्टे कुके गा रहचा, पहें दुई झनर कुक्कोर हूँ रहचर। हने एरियस के संगे गा और ओन्टे कुके रहचा, पहें दुई झनर कुक्कोर हूँ रहचर। असन कोड़हेम आलर रहचर, पहें गेच्छा तेम ईरकन। असन ढेरेम आलर रहचर, बढ़िया ढेरेम आलर रहचर, पहें गेच्छा तेम ईरकन बअदस टूड़ुस। आर चारियो झनर अलखनुम हॉल नू कोरचर। तो आर चारियो झना अलखनुम हॉल नू कोरचर फिल्म एरा गे। एन एड़पा बरनुम एक्का बाबुस तरा केरकन। फिर ईस एन्देर नंजस टूड़ुस बरचस दकी एड़पा बरनुम एकदम एक्का बाबुस तरा केरस। आसिन तिंगकन। असन एक्का बाबुसिन तिंगियस कि अंजेला इन्ना हने केरकी फिल्म उठे एरा का या फिल्म एरा केरा का अन्ने एन्ने बअर की तिंगियस। आस गे पत्ता मल उरखा। फिर ई टूड़ुस जे एक्का बाबुसिन तिंगियस मने आस गे विश्वास मल लग्गिया। एन घोखआ लग हेलरकन कसब एंग्है खन ठक्करा। फिर आस गे विश्वास मल लग्गिया एक्का बाबुस गे। हने ईस टूड़ुस अपने मने मन घोखदस कि अरे एन कहीं ठकरकन तो मा, मने कि और तो मला रहचर एन्ने बअर की। अंजेला बेस माखा नू एड़पा बरचा। तो अदगा मूवी एरा केरकी रहचा तो कुछ लेटे नुम बरो, देरे नुम बरो, तद कुछ देर नू एड़पा बरचा। एक्का बाबुसिन बाचा, तम्है अखड़े नू ने ओन्टा कोहाँ आलस बरचकस रहचस, आस गही लेक्चर रहचा। एन्ने बअर की तेंगा लगी, इसन बरचा और ठकआ लगी कि तंग्है कॉलेज नू एन्दरा ने ओन्टा कोहाँ आलस बरचकस रहचस, तो आस गही लेक्चर नू मेन्ते एंगा गे देर मंजा एन्ने बअर की आस गुसन ठहका लगी कौवसिन, तंग्है मामुसिन। आस गुसन एंगन किबिया हूँ अरा बाचा, ई घोड़मुँहा साहेबस गही खन, खन तली का ढोढरो, अदिन तानिम अख़ोस, एकसन कादस असानुम एंगन एरदस। एन्ने बअर की फिर एन्देर बआ लगी, फिर ईस एका उस बआलदस मा, कि नीन एन्ने बअर की एंगन ठहका हेलरकी दे, एंगन आस मा तिंगियस, हैं, टूड़ुस मा तिंगियस का, नीन एसका रहचकी जे, फिल्म एरा केरकी रहचकी, एन्ने बअर की बादस अंजला हन्ने, अंजला एन्दरा बई, ईस मा, टूड़ुस गही मा, एन्दरा हकी, खन हकी का ढोढरो, एसकन कादस असन एंगन मेरदस, खाली सगरो अंजला दिम एथरई, एन्ने बअर की बई। तो अंजला एन्दर बई टूड़ुसिन, हैं, खन हकी का ढोढरो ईस गही, एन्ने बअर की बई। तो इदिन भी अक्के, तो नाम आगे एरदत, मइय्याँ बाचकन रअदन, मइय्याँ बाचकन रअदन अंजला गही। अखड़िन कालो बीरी तेंगना जुकुर इन्द्रिइम कत्था मल मंजा। पहें मानी नू गा आ बीरिम एन्ने एन्ने कत्था मंजा, जोक उल्ला नुम होरमर गही उज्जना ओक्कना भइर मंजा केरा। एन्ने बअदस के अंजला गही बारे नू गा ई बग्गे तिंकन दिम पहें फिर भी जोक कुछ उल्ला नू एन्ने मंजा केरा कि ई सब होरमर गही उज्जना ओक्कना एकदम एन्देर मंजा केरा। अदिन एरदत नाम एका एन्देर मंजा होरमर गही कुछ जोर उल्ला नू एन्देर मंजा केरा अदिन नाम अख़दत। पहें अंजला गही मानी मानी अरा भया भया कत्था गुट्ठिन तेंगना मुन्द लम्बो अरा पेड़े गही कत्था तेंगना चाड़ एथरई। हैं? फिर अंजला गने ऐसा ऐसा मंजा केरा कि आद तेंगना भी एकासे मनो एन्ने बअर की बादस। लम्बुस तंग्है हुरमिन्ती बीस खल्लन बीसियस चिच्चकस रहचस। तो लम्बुस एन्देर नंजकस रहचस, ई अंजलन बचताना चलते तंग्है हुरमिन्ती बीस खल्लन बीसियस चिच्चकस। एड़पा नू खर्चा खंदरिइम, इन्द्रिइम नन्ना मल चिआ लगियस। तंग्है आली हूँ अन्नेम उल्ला भइर एन्देर एन्देर नलख ननो। ओन्नो मोखो एन्द्रान ओना लई अदिन गही नामे हूँ मल ननो। फिर तंग्यो भी एन्देर ननो पक्किन कि ओनो मोखो बढ़िया से ओनो मोखो मा बेक मंडे ओनो मोखो अम्बड़े मंडे ओनो मोखो, लेकिन फिर भी एकदम एन्देर मोखा ओना लगदन अधिक एन्द्रा हूँ एकदम अद मल धको। दुयोर झनर बेक मंडे ओनर पुइंदका मंडिन ओन्टे प्याजन दुई फड़ा पलकोर की मोखोर। खुसमारोर अंजेला अखड़े नू पढ़ा लगी। तो दुयो झनर एन्देर नलियर कि एकदम बेक मंडी ओनोर, है मला, अम्बड़ी मंडी ओनोर, लेकिन एन्देर नोर एकदम मने मने इबड़र खुसमारोर कि एंगदा एन्देर मना लगी, पूरा कॉलेज नू पढ़ायर की रई, एंगदा एम्है नामे कोहा ननो एन्ने बाबा एकदम खुसमारोर। लेकिन अंजेला एन्देर नना लगी, इसन मूवी एरा काला लगी, नन्ना आलर गरे। अबड़ा आद तो कुँड़ुख़ारिन पत्ता मल लगिया, अरा कुँड़ुख़ ख़ोंड़न हूँ दव मल बआलिया। इतरा बीसिम उल्लन ती आद पद्दा कालम मल लगिया। फिर इतरा कुछ बीसिम उल्ला ती एन्देर नलिया, पद्दा कालम मल लगिया। आरिम इरबर राँची बरओर, अदिन एरोर अरा पद्दा किर्रोर। फिर इबड़र दिम एन्देर नलियर एरा तुक्का लिया तंग्यो तम्बर गे होले बरओर राँची दरा एरोर और फिर एड़पा किर्रोर। जोक उल्ला ख़ोख़ा लम्बुस ओथोक बरआ लगियस। फिर कुछ दिन मंजा हने एन्देर मंजा, लम्बुस यानी तम्बस एकले बरआ लगियस एरा अंजेलन। ढिबन तंगदा गे चाहे एक्का बबुस गे चिओस की छछिम किर्रोस कालोस। फिर ढिबन पैसन अंजेला गे चिओस चाहे एक्का बबुस गे चिओस दकी साजिम किर्रोस कालोस। ओंघोन ओंघोन पेड़ेन अंजुन एरा तुक्को होले आद राँची बरओ। फिर ओंघोन ओंघोन तंग्यो गे अंजुन एरा तुक्को पेड़े गे, पेड़े यानी तंग्यो, हमा, अंजेला गे, तो ई तंग्यो गे ओंघोन ओंघोन एरा तुक्को होले एन्देर मनो, इदे बरओ हन्ने अंजेलन एरा राँची। अंजु तम्बस मल बरओस। दोहरी ढिबा एन्देर गे खर्चा ननोम एन्ने बअर की। तो एरा इबड़र एकासे तंगदा गे, तंगदन बचआ लियर। इबड़र गे दुयो झनर गे तंग्है ख़द्दन एरा तुक्का लिया, पहें इबड़र एन्देर नलियर कि नम बग्गे ढिबा एन्देर खर्चा ननोत बअर की इबड़र पाला पाली एरा बरआ लियर तंगदन। पैसा मलका चड्डे, हैं? बआ लियर कि ई बग्गे ढिबा एन्देर गे खर्चा ननोम एन्ने बअर की। अंजेला गही तंग्यो तम्बर अख़आ लगियर अखड़ेन नू पढ़आ गे, अखड़ेन नू पढ़आ गे 4 बछर लग्गी। तो अंजेला तंग्यो तम्बर अख़आ लियर कि अखड़ेन नू पढ़आ गे, कॉलेज नू पढ़आ गे 4 बछर लग्गी, 4 साल लग्गी। अंजेलन तेजगर कुके बाचर, आई एन कट्टा गे 3.5 बछर लगबाचा। तो आद तेजगर कुके रहचा अदी चलते अदिन कट्टा गे 3.5 बछर लगबाचा। नामेन हूँ अदी गही चैत बैसाख का जेठ नू मल फुकराचर। आद अदा कतिक चंदो नहीं सप्लीमेंट्री बिड़ना नू उरखा। फिर आद कतिक चंदो यानी अइय्या सप्लीमेंट्री एग्जाम नू उरखा। तो कतिक चंदो मने एन्दरा मनी भइयोर? हैं? तो बहुत सारा भइयोर अख़दर भी होते और ने बलदर अदिन एंग्है वीडियो नू काला केरके लोके एन ई चंदो बछर गही भी दिन कमचकन चिकन, हन्नी वीडियो कमचकन चिकदन। तो कतिक चंदो मने मनी नवंबर। और एन एन्दरा मेंजकदन भइयोर, एन जेठ चंदो मने एन्दरा मनी अदिन कमेंट नू मेंजकदन। जरूर से जरूर कमेंट नू तेंगके। मुन्द एरदत, एन अंजेला गही उज्जनन हेद्देन्ती अरा गेच्छा ती ईरनुम रआ लक्कन। टूड़ुस एन्देर बअदस कि एन अंजेला गही उज्जनन एन हेद्दे ती अरा गेच्छा ती ईरनुम रआ लक्कन, मेन्ते गुट्ठी रआ लक्कन एन्ने बअर की। उन्दुल पेंड़ेन बाचकन, अक्कु हुरुम पढ़बआ, निम्है अंजु लगे बेंजा कुकोय अरा कुकोय, एन्ने बअदस कुकोय निम्है एड़पन थोड़ेम कमओ बेंजरओ किम गा नन्नर गही मनो कालो। इदिगेम एन्देर केड़ा सारना का उल्ला माखा मल खंदरना। एन्ने बअदस फिर टूड़ुस बअदस कि अब इन्दम पढ़ता अंजेलन, हाँ, ई बग्गे एन्दरा पढ़ता ना, उन्दुल गा बेंजरओ कि नन्नर गुइया चिल कालो, एन्ने बअर की बअदस। इदी चलते नीम कीड़ा गुट्ठी पूरा अपना जान मान लगबाचका रअदर, एरा हंदरआ हूँ बढ़िया से मा हंदरदर बअदस। अदिन अब बेंजा गुट्ठी चिआ एन्ने बअर की टूड़ुस बअदस। मुन्द एरदत पेंड़े, फिर पेंड़े बई, नीन हूँ मझी नू एन्देर टूड़ू नन्तादय साहेब, एन्ने बअर की बई, नीन हूँ मझी नू एन्देर टूड़ू नन्तादय साहेब, आधा पढ़तार की एन्दरा अम्म ता अबादय एन्ने बअर की। नीनिम गा बआ लक्कय आद अखड़ेन पास ननो बिलचो, एन्ने बअर की बई, पेंड़े बई तंगियो, कि नीनिम गा बआ लक्कय कि आद अखड़ेन पास ननो की बिलचो चमकरो कालो, जोक उल्ला गा रई, एन्ने बआ लक्कय और कुछ दिन गा रई, नीन एरके आद बिलचो, निंग्है बाना मानी एत्ती। एन्ने बअर की बई कि नीन एरके आद जलूर बिलचो, निंग्है बाना मानी मनो, एन्ने बअर की। फिर टूड़ुस, एन मला एत्तिया होले, एन्ने बअर की बअदस टूड़ुस। पेंड़े, एन्देर ना मला एत्तो, नीन सारनुम राके, एन्ने बअदस एन्देर मला एत्तो, नीन एरनुम राके। एन्देर गे इदा डहरे मझी नुम एमन एन्ने ठोच्चो नना गे बआ लगदय, एन्ने बअर की पेंड़े बई कि एन्देर गे एमन डहरे मझी नुम ठोच्चो नना बआ लगदय। फिर टूड़ुस बाचस, बाचकन गा अदिन बेंजय, फिर पेंड़े, अक्कु मल बेंजोन, फिर पेंड़े एंगने खिसारा। फिर टूड़ुस अदिन बेंजा के बाद सने आद मल बेंजोन बई तंगियो, लेकिन मल बेंजोन बाते टूड़ुस गने बिगड़ारा, खिसारा केरा टूड़ुस करे। फिर अंजेला, अंजेला अखड़ेन नू पढ़नुम केरा, तंग्है आइये ख़ोख़ा आद एक्का बबुस गही एड़पन अम्बर की होस्टल नू रआ हेलरा, रआ केरा। फिर आद पढ़नुम केरा, फिर आगे पढ़ा गे, आइये ख़ोख़ा आद, आइये ख़ोख़ा, यानी इदी बाद आद एन्देर नंजा, हने होस्टल नू पढ़आ चिल केरा। फिर उसके अदी गही एवंदा एवंदा कत्थन मेन्नुम का लक्कन। फिर अदी गही एवंदा एवंदा कत्थन मेन्नुम का ललिस टूड़ुस, आद एकसन पढ़आ लगी एन्देर बचआ लगी अदी बारे नू अख़ते रआलिस। ओन्टे कत्थन एरर की भकवारना लेखा लग्गा लगिया। एन्ने सुथर सुंघड़ पूंप लेखा कुकोय, एन्ने सुथर सुंघड़ पूंप लेखा कुकोय, अदिन तंग्यो तम्बर गुसन ने हूँ बेंजा गे नेआ मला बरचर। एन्ने बअर की टूड़ुस मने मने घोखदस, इदिन एरर की एन गा भकवारनुम रई काला लक्कन, कि एन्ने सुंदर लेखा कुकोय ने हूँ नेआ गे मल बरचर, एड़पा नू रिश्ता मल बरचा। अदी गही ख़ोख़ा ख़ोख़ा काला गे दर्जन भर कुक्कोर रहचर। एन्ने अदी गही ख़ोख़ा ख़ोख़ा काला गे दर्जन भर कुक्कोर रहचर, यानी कुक्कोर रहचर। खद्दर गने हूँ, खट्टर गने हूँ अदी गही कछनखरआ गे लज्जे मल लग्गा लगिया। यानी खटवर गने भी अदी गही कछनखरआ गे लज्ज मल लग्गा लगिया। होरमर अदिन एन्देर पपला घोखआ लगियर। यानी होरमर अदिन एन्देर पपला लेखा घोखआ लगियर। कुक्कोर गही तंग्यो तम्बर ने हूँ अदिन नेआ मला बरचर। एन्ने बअर की टूड़ुस बअदस, एरर की बअदस कि ई बग्गे दव कुकोय रई, ई बग्गे बढ़िया कुकोय रई, चेडगर कुकोय रई, इदी पीछे कै गो कुक्कोर कुद्दनर, हैं? होरमर इदिन एकदम दव बअनर, लेकिन फिर भी इन्ना ता इदी एड़पन ओन्टा हूँ रिश्ता मल बरचा, एन्ने बअर की टूड़ुस बअदस। मुन्द एरदत, उन्दुल गही कत्था तेंगा लगदन, बअदस, उन्दुल गही कत्था तेंगा लगदन। लम्बुस एंगन तानिम तिंगियस, तो लम्बुस फिर तानिम तिंगकचस टूड़ुसिन। अरा आस अरा अंजेला तंग्यो एवरिम अदी गुसन पद्दन ती बरआ लगियर। फिर अंजेला गही तंग्यो तम्बर एन्देर नंजकचर, दुयो झनर हनी अंजेलन एरा गे बरआ लगियर राँची। 3-4 ठो रुपया बछाबआ गे एकनुम राँची बरचर। तो इबड़ा 3-4 रुपया बछाबआ गे एकनुम राँची बरचर तंग्यो तम्बर। पैरी मंडी ओन्नर की उरखा पुत्ता पुत्ता गे राँची अंड़सियर। पैरी मंडी ओन्नर की उरखा रहचर और पुत्ता पुत्ता गे राँची अंड़सियर। Are main road फिराया लाल गही दोकानन कट्टा लगियर। तब मेन रोड फिराया लाल गही दोकानन कट्टा लगियर। तो मेन रोड फिरायालाल, अक्कुन ने ने राँचिन रअदर तलदर भइयो इसन रअदर, अडर होरमन अख़आ हेलरकर रअदर का मेन रोड फिरायालाल एसकन रई, रतन टॉकीज एसकन रई, हैं, इबड़न होरमन अख़आलदर ते। तो नीम ने ने राँचिन रअदर अबड़र भी कमेंट नना की तेंगके, काहे कि एन अख़दन कि बहुत भइयोर एन्देर नंदर राँचिन रअदर होते, है मला? तो एन्ने ननर की तेंगके कमेंट नना की कि हाँ, एन राँचिन रअदन एन्ने बअर की। गही दुकान नू कट्टा लगियर। असन गेच्छम तिम ओन्टे मोटर गाड़ी नू अंजुन उक्का एरियर। तो असन अबड़र कट्टा लगियर मेन रोड गुसन, हने असन अबड़र गेच्छा तिम अंजुन उक्का एरियर। हनी गाड़ी नू, ओन्टा मोटर गाड़ी नू उक्का एरियर। ओन्द घड़ी गा आरिन तम्है खन पत्यारा आगे लगिया। मतलब ओन्द घड़ी कुछ देर गा अबड़र गे खन गे विश्वास मा लग्या लगिया कि अंजेला इसन एन्देर नलगी मोटर गाड़ी नू उक्की रई एन्ने बअर की। ओन्टे कोट नेकटाई अतखा हिन्दू का मुसलमानस संगे उक्की रहचा। तो ओन्टा कोट अतखा नेखा गने हिन्दू का मुसलमानस गने उक्की रहचा, एन्ने बअर की बअदस। गाड़ी इज्जका रहचा, ईर असन बरचर अरा इज्जर। फिर गाड़ी इज्जकी रहचा असन इबड़र भी तेंगे तेम्बर बरचर दरा इज्जर। पहें अंजेला आरिन चिन्हा पोल्ला, पहें अंजेला आरिन चिन्हा पोल्ला। आद मलम चिन्ही हने ईर छछिम कट्टियर, हने आद मलम चिन्ही हने ईर छछिम कट्टियर केरर। अदी संगे उक्का साहेबस एन्देर गा बाचस, हने अंजेला नन्नम तंग्है बइयन गोरैया ननर की बाचा, सर्वेंटस एन्ने। मतलब इबड़े एन्देर नंजर आ गाड़ी गुसन इज्जका रहचर मा, हने अंजेला गा मलम ईरी, मलम चिन्हना लेखा मानी, हने एन्देरा, हने आज हनिस रहचस मा, जे टाले गाड़ी उठी चलवा ले सास बाचस मा, इबड़े निंग्है निकिम एन्देर तलनर का, निंगन में एरनर एन्ने बअर की, हने अंजेला एन्देर बाचिच्चा, सर्वेंटस, सर्वेंटस हकनर एन्ने बअर की, एन्ने बाचिच्चा। अन्ती सठ ले गाड़ी गिड़गिड़ नंजा अरा केरा। हने फिर एन्देर मंजा सठ ले फिर गाड़ी सर्वेंटस एन्ने बाचा अंजेला, हने सठ ले फिर गाड़ी गिड़गिड़ नंजा दकी चइल केरा। ईरबर गही बई इत्तिया केरा। फिर इबड़र गही दुई जनर गही बई इत्तिया केरा, तंग्यो तम्बर गही बई इत्तिया केरा। अरा एत्तो दिम भइयोर जब तंगदा मल चिन्हो होले एत्तो दिम मला, हाँ, एकासे दिन पढ़ता एरकना दव लेखा, लेकिन आद एन्देर बाचिच्चा, सर्वेंट्स बाचिच्चा। ओन गाड़ी नू लम्बुस बाचस, आद मला रहचा केन्देर। फिर एन्ने बालदस लम्बुस की, आद मला रहचा केन्देर, हैं, एंगदर होले नमन मा चाल ननो, मा चिन्हो, एन्ने बअर की लम्बुस बालदस तम्बस। आद मला रहचा, बाना तिम गही इज्जका अड्डा तरा तंग्है कुक्कन खोखर नंजा। अदी गही खन ती खंजलखो खतरआ लगिया। खंजलखोन अंजेला तम्बसिन एरा मला चिच्चा। फिर पेंड़े एन्देर नंजा, हैं, आ तंगदत मल चिन्हचा एन्देर नंजा, पेंड़े एन्देर चींखा एर्रा, फिर चींखा एर्रा लेकिन अदी खंजलखो उरखा एर्रा लेकिन एन्देर लम्बुसिन मल एरा चिच्चा, एन्ने खोखा तरा एरिया दरा खंजलखोन तन चींचरा ले होच्चा। फिर मुन्द एरदत, ई चान आर अंजेला गने एरा कछनखरआ पोल्लर, यानी ई उल्ला बरचका चर हने, मा उल्ला बरचर हने, अबड़र एन्देर नंजर, ई साल भी अबड़र अंजेला गने एरा कछनखरआ पोल्लर। एक्का बबुस तरा केरर, फिर एन्देर नंजर अबड़र एक्का बबुस तरा केरर। आसिन मेंजर खोजियर, फिर आसिन मेंजर खोजियर, अरा पद्दा किर्रियर। तो इबड़र अंजेला गने गा भेंट गुट्ठी पोल्लर नना, तो फिर एन्देर नंजर आसिन मेंजर खोजियर एक्का बबुसिन, दरा इबड़र एन्देर नंजर पद्दा किर्रियर केरर। मुन्द एरदत, पद्दा किर्रियर केरर। अंजेला हॉस्टल नू रहचा, जोक उल्ला और कट्टकी रहचा, हने सठ ले मेंजकन। फिर अंजेला हॉस्टल नू रहचा, कुछ दिन बितरा केरकी रहचा, हने टूड़ू सठ ले मेंजस। अंजेला 5-6 उल्लन्ती खखरआ मला लगी, एन्ने बअर की टूड़ुस बलचा, अंजेला 5-6 उल्लन्ती खखरआ मला लगी। एक्का बबुस घोखचस जे आद हॉस्टल नू रई। फिर एक्का बबुस सोचा हेलरकदस कि आद हॉस्टल नू रई। अखड़ेल नू ईरनुम आद एकसन एबसरा केरा, हने असन ईरनुम आद एकसन एबसरा केरा। नेगा बाचा आद एड़पा किरकी रई, इन्ना बरओ नेला बरओ बानुम हफ्ता गुजरारा केरा। एन्ने बअर की टूड़ुस बलस, इन्ना बरओ नेला बरओ बअर की हफ्ता गुजरारा केरा। अदिगे एबसरना उल्ला एन राँची नू मला रहचकन, एन्ने बअदस टूड़ुस। अदिगे एबसरना उल्ला आद बुलरा किरकी चा, एकतर चइल किरकी चा, आ उल्ला एन राँची नू मला रहचकन। किरकन हने एक्का बबुस अकबकरस तिंगियस, अकबकरार की तिंगियस। बाचस, नीन अत्रा हित्रा कानुम रअदय, अड्डा अड्डा कादय, अदिन बेद्दा आद एड़पा मला किरकी रई, एन्ने बअर की। फिर ईस किर्रियस हने एक्का बबुस अकबकरार की बआ हेलरकदस कि नीन अत्रा हित्रा कुद्दनुम रअदय, से अंजेला एकतर एबसरा केरा, एकतर बुलरा केरा, से अदिन बेद्दा तो एन्ने बअर की बआ हेलरकदस, आद एड़पा मला किरकी रई, एन्ने। नन्ना उल्लम अंजेला खखरा, पहें उज्जनुम मला खखरा। एन्ने बअदस। फिर कुछ नन्ना उल्लम दूसरा उल्लम एन्दरा ख़क्खरा, अंजेला ख़क्खरा, पहें उज्जनुम मला ख़क्खरा। एन्ने बअर की बआ हेलरकदस। एम होरमम हैकट मंजकम केरकम, इबड़र होरमर आश्चर्यचकित मंजर केरर। अदे गही मंडा कड़रू ती ओन्टा झकड़ारका एड़पन ती उरखा। अदे गही लाश एन्दर मंजा, ओन्टा मंडा एकदम झकड़ारका एड़पन ती अदे गही लाश ख़क्खरा। डॉक्टरर ईरनुम अक्खर आद तंग्है मड़िक्का मेदन आलर ती नुड़आ गे अइय्या किरकी रहचा। तो आलर एरर की दिम अक्खर केरर की आद तंग्है मड़िक्का मेदन नुड़आ गे एड़पा नू पुरचकी रहचा। एन्देर मंदरन ने चिच्चर, आद मोक्खा घोखचा जे मड़िक्का नुडू रओ कालो। धर्मेस नन्नम नन्नम नंजस, होरमारिन ईदियस। बअदस की धर्मेस नन्नम नंजस होरमारिन ईदियस। एन्ने बअर की। तो अंजेला गही मंडा एकसन ख़क्खरा, झकड़ारका, एन्दरा एड़पन ख़क्खरा, डॉक्टर ईरनुम अक्खर केरर की तंग्है मड़िक्का मेदन आलर ती नुड़आ गे आद अइय्या कोरचकी रहचा। एन्ने बअर की। मुन्द एरदत, इदी ख़ोख़ा, फिर एन्ने मंजा केरा अंजेला, फिर इदी ख़ोख़ा, एका बाबुस एंगन अनकस रहचस, अदी गही तंग्यो तम्बर उज्जा पोल्लोर। फिर टूड़ुसिन एका बाबुस बआलियस कि एन्ने मंजा केरा अंजेला, हाँ, अंजेला गही तंग्यो तम्बर उज्जा पोल्लोर। अउला एन कड़गे पद्दन ता आलर गुसन मेंजकन, इबड़र उज्जनुम रअनर। फिर अदी कुछ दिन बाद ख़ोख़ा, फिर अन्ने ईस मेंजस, टूड़ुस मेंजस कि अबड़र गही तंग्यो तम्बर उज्जनुम रअनर एन्ने बअर की। अंजेला गही तंग्यो तम्बर उज्जनुम रअनर एन्ने बअर की। पहें पेंड़े गही मत अक्कुन हूँ बेड़ारकी रई। अक्कुन भी पेंड़े एन्दर मंजा, तनी सुना पागल जैसन मंजकी रई, मत अक्कुन भी अदी गही बेड़ारकी रई। नेखा संगे हूँ मला कछनखरई। तान तानिम अलखी। आद अक्कुन जता अदी गही मत बेड़ारकी, नेखा गने हूँ मला कछनखरई। तान तानिम अलखी। अरा लम्बुस मेच्छा गा रअदस दिम बेगर अतखा गही डाँड़ा लेखा हत्रा हित्रा कुद्दकस कुद्दस। फिर बाचर तेंगेर आलर की अरा लम्बुस गा लम्बा रअदस दिम आस एन्दर नन्दस अत्रा इत्रा बेगर अतखा गे लेखा अत्रा इत्रा कुद्दकस कुद्दस एन्ने बअर की। और इसन नम्है ख़ीरी एन्दर मनी काली भइयोर, इसन नम्है ख़ीरी मुंजरी काली। और नाम ईरकत ए ख़ीरी नू एन्दर एन्दर मंजा। तो ए ख़ीरी नू एन्दर नन्ना रई, दो तीन बार एकदम बचना रई भइयोर, हैं। और बहिन बगरिन भी ए ख़ीरी नू मेंजर दकी एन्दरा अक्खर, एन्दरा सिखरर, अदिन कमेंट नना की तेंगके, है मला। अरा बहिन बगर भी और भइयोर भी कमेंट नना की अपना अपना राय तेंगके कि अंजेला लेखा गा नमा गे तेजगर पंखराज बहिन बगर गे मन्ना रई। पहें अंजेला देखासे बच्चा दारी कुँड़ुखारिन पत्ता मल लग्गिया, हैं, कुँड़ुखर गे ख़ोंड़हा गुट्ठिन पत्ता मल लग्गिया, अरा कुँड़ुखन एको मा पत्ता लिया, आद नन्नर गे आलर गने रआ लग्गिया खाली, अबड़ारिन पत्ता लिया। तो अंजेला लेखा मन्ना रई, का अंजेला लेखा मल्ला मन्ना, का अंजेला लेखा, हैं, पढ़ना लिखना नू दव मन्ना रई, पंखराज मन्ना रई, लेकिन अंजेला लेखा जे मलदव कत्था चाल चलन अदिग रहचा, अन्ने मल्ला नन्ना, है मला। तो कमेंट नू नना की तेंगके एकासे ख़ीरी लग्गिया, एकासे मल लग्गिया, इदी गे भाई या बगर गे एकासे या बहिन बगर गे एकासे सीख ख़क्खरई, अदिन कमेंट नना की अपना अपना राय चिके, अरा इदिन ओन दो बार जलूर बचके भइयोर, ईद अक्कुन नम्है जीवनी बेसे ख़ीरी रई, है मा, अक्कुन इदिन पढ़अर की नमा गे ऐसा लग्गी कि अक्कुन मानी कत्था दिम एन्ने मना हेलरकी रई, अन्ने लग्गी। तो बहिन बगरिन एन्दरा बआ बेद्दर अदिन नीम कमेंट नू जवाब चिके, अरा बहिन बगर बेद्दर नू कमेंटन इदिन बचओर आलर गहिन कि आलर गही एकासे एकासे राय रई। तो नम्है ख़ीरी अक्कुन इसानुम एन्दर मनी काली, मुंजरी काली। तो ई अंजेला ख़ीरी रहचा, इदिन टूड़का रहचा सिग्नेस कुजूरस, इदिन बीए एमए नू बचना मनी, अरा ईद 1962 गे आसपास ता ख़ीरी तली, हाँ, ई ख़ीरी नू ओन्टा पेलो मइय्याँ तिंका रई, और मेन्ता लेखा ईद बरई कि अंजेला गही तंग्यो तम्बर गे एन्दर नाम रहचा, तो पेंड़े अरा लम्बू, हैं, तंग्यो गे नाम रहचा पेंड़े, अरा तम्बस नाम रहचा लम्बू, हैं, अरा इदिन चोन्हा ती एन्दर बआलियर अंजू, और एंजल ती एन्दरा मंजकी रहचा अंजेला, अंजेला गही असल नाम रहचा एंजल, है मला। अंजेला एक्का बबुस गही एड़पा नू रआ लगिया, हैं, बाद नू माद हॉस्टल नू केरकी रहचा ख़ोख़ा नू, तो अंजेला गही एड़पा मांडर ब्लॉक कड़गे नू रहचा, अदी गही पद्दा रहचा, अदी ओन्टा जीवनी बेसे रई। और एक्का बबुस अंजेला गही एन्दरा लग्गालिस रिश्ता नू, तो मामुस रहचस। ठीक रई भइयोर, तो एकासे लग्गिया कमेंट नक तेंगके और लाइक ननके चिके और भी संगी बगारिन चाड़े चाड़े ई चैनल नू जोड़के। तब तक के लिए होरमारिन दव उल्ला।